पहिली गाड़ी मोटर नी चलत रिहिस हे, न शोरगुल नी रिहिस हे, न बड़े-बड़े कंपनी वंपनी कुछ नी रिहिस हे। त जब हमर समाज वाले मन के ऊपर में कोई विपत्ति आतिस नहीं, बहुत बड़े कोई विपत्ति आतिस, सही आतिस, अउ वो विपत्ति के समय ला बताए ला, बात ला बताए बर रहतिस, त कहाँ जातिस उहाँ दूसरा गाँव में? त ए मांदर के ताल ला बजाए, मांदर के ताल ला बजाए कि जब विपत्ति आतिस ना, त मांदर बजातिस नहीं, त दूसरा गाँव में जातिस ओहा। ये आवाज जब रात को शांत होथे नहीं, तेकर आवाज दूसरा गाँव जातिस, त जो दूसरा गाँव के रहतिस नहीं, ते मन ह समझ जाए कि नहीं, आज ये दूसरा गाँव में कोई समस्या आहे, कोई विपत्ति आहे, त मन ह मांदर के ताल बजाथे। तब वो जो गाँव वाले रहतिस ना, ते ह दूसरा जगह बजातिस, वो अपन गाँव बजातिस, त दूसरा गाँव वाले मन ह सुनतिस। त वो ऐसे करके, मतलब, आसपास के पूरा गाँव वाले मन ह जान डरे कि नहीं, हमर समाज ऊपर, हमर ऊपर कोई विपत्ति आहे कहिके। अउ सब कोई एक जगह जब जुट होतिस ना, कते ह भाला धरतिस, कते ह कुदारी धरतिस, कते टंगिया धरतिस, त कते ह लकड़ी धरतिस, अउ सब कोई आके जुर मिल के ओ समस्या रहतिस नहीं, तेला हल करे।